टूरी मन ह का सरप्राइज देही? अबे समझ म आ जातिस त सरप्राइज काबर रहितिस? मोला तो कुछ गड़बड़ लागत हे। का गड़बड़ होही? डरपोकना के तरके। शहर के टूरी हे भाई, कुछ भी कर सकथे। ओमन शहर वाले हे ना, त हमन गांव वाला, हमन बहुत कुछ कर सकथन। बात म तो दम हे बस। त का किया जाए? चलथन फिर। चल। चल। आज बिहनिया बिहनिया का तैयारी चलत हे तुंहर मन के? कुछु नहीं दीदी, कुछु नहीं। त अतेक देर ले भीतरी खुसरे खुसरे का करत हव तुमन मन? अरे तृप्ति, रोज ही मन गाँव घूमे बर जाथे अउ रात देर हो जाही, एकरे सेती टिफिन धर के जावत हे। हाँ, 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 दीदी ह सही कहत हे। अउ सुन, बारूरी ला जाए के दिन मा पूरा गाँव ला घुमा देबे। अब्बड़ शौक हे एला गाँव घूमे के। हाँ, हाँ, घूमहूँ। वैसे आज कौन सा खास जगह जाए के प्रोग्राम हे तुंहर मन के? हमर मन के? हमन ना आज एक ऐसे पेड़ के दर्शन करे जाथन, जेकर तीर जाके ना सब्बो पुरानी जमाना बात याद आ जाथे। अरे, तब तो महू जाहूँ, महू ला अपना पुराने जन्म के बात याद करना हे। नहीं, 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 ओकर बर ना एक दिन पहले ले जाके नियम धियम करे लगथे। त का तुमन? हाँ, अरे दीदी, हमन ना काले के नियम धियम करके आ गे हन, पता हे? एखरे सेती तो आज जावत हन, अउ उहाँ तैं नहीं जा सकस। काबर के ना, हाँ, मोबाइल के नेटवर्क नहीं आवे ना उहाँ, अउ मोबाइल के नेटवर्क नहीं आही, तो तैं तो 10 मिनट भी मोबाइल बिना नहीं रह सकस ना। ठीक हे, ठीक हे, अइसन बात हे, तब तो मैं वहाँ बिल्कुल नहीं जाहूँ। पुराना जन्म के याद तुम ही दोनों झन ला मुबारक हो। चल ठीक हे, त हमन जाथन, ठीक हे? हाँ। रुचि, इमन आही कि नहीं? आही रे, पक्का आही। अउ तोला का लगथे, वो पूरब ला कुछ याद आही? अरे पूरब ला त आन दे, फेर ओकर याद घलो आ जाही। अउ कहीं नहीं आही ना, त मैं थोड़ा बहुत कोशिश कर दूँ। कोशिश? कोई कोशिश वोशिश नहीं करना हे। ओला आना होही, खुदे याद आ जाही। लगथे एमन के सरप्राइज टिफिन में हवे। बन के आए कि हम ही देगी। ओ, अंधरा हस का, तोला दिखाई नहीं दे? इतना प्यार से टिफिन बना के ला रहे हों, पूरा गिरा दिए। तैं मोला अंधरा कहे? अउ नहीं तो का? एक तो पूरा टिफिन ला गिरा दिए, ऊपर से मोला अंधरा कहे। अंधरी होबे तैं। ओके, मैं अंधरी? इहाँ आए तैं, ये टिफिन ला गिराए तैं, दिखिस नहीं तोला, अउ मैं अंधरी? अउ नहीं तो का? ओहो, तुमन बस करो ना यार अपन लड़ाई झगड़ा ला। तैं मोला काबर खिसियाथस? एक तो घर ले कुछु खा के नहीं आए, कतका भूख लगे थे, ऊपर से इहो गिर गे, अब काला खाबो? अच्छा, त बात ये हे कि भूख लगत हे। ठीक हे, चिंता करे के कोई बात नहीं। का हे ना, ये तीर म समोसा के दुकान हे, अउ ओह इतना टेस्टी समोसा बनाथे, माँ कसम मजा आ जाथे। तो रवि चली फिर? चल। चल। तैं बोले रही, ये आही अउ ये सब याद आ जाही। कहाँ याद आही तेला? अरे आ तो गे रे पगली, आधा याद तो आ गे ना। आधा मतलब? आधा मतलब वही पुराना लड़ाई झगड़ा होइस ना टिफिन के नाम से। हाँ ना होइस। अब लड़ाई झगड़ा के बाद का होइस हे? तो समोसा। अरे हाँ, मतलब अगर हमन समोसा दुकान जाबो तो शायद वो लोग पूरा याद आ जाही। हाँ, पूरा याद आ जाही। चल, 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 बोलिस का। दे भाई, चार प्लेट समोसा दे यार। आदमी दू अउ चार प्लेट, जादा कोका आस करा। अरे मैं नहीं को खाया हूँ भाई, वो दू झन बिलइया आथे ना, तेकर सेती के। दे भाई, ये बिलई मन ला पहली समोसा। का कहे तैं मोला? बिलइया? मन के पेट तो बिलई कूदत होही, तेकर सेती मैं केहेंव तुमन ला पहली दे। देख ना, बिलई नहीं कूदे, चूहा कूदथे। अब जे हिसाब से वो भागा ना, तब मोला लागिस कि चूहा छूटे पर गे होही। तेकरे सेती केहेंव। अरे नहीं। भैया, है ना, ज्यादा सुसकारी मत कर। मोला सब समझ आय। तैं मोला बिलई कहत हस? तैं समझदार हस, सब बात ला समझथस, है ना? तो अब एमा ये बात ला आगे बढ़ाए के का जरूरत हे? ओहो, तुमन बस करो ना यार, समोसा खावन दो। समोसा? मजा बहु। तोला समोसा बहुत पसंद है। ये दुनिया में जतका भी खाए के चीज हे, तेमा समोसा मोला सबसे ज्यादा पसंद। अउ नहीं तो का, बचपन से पसंद हे एला। ओ, बचपन से? तब बचपन में कुछ बात याद नहीं आ गई तोला? बचपन, बचपन। हाँ, फिर बचपन में ही ना समोसा खा। अउ पहली एकर बाबूजी समोसा बनाए, अब ये ह बनाथे। अउ? अउ बचपन मा कढ़ी चटनी देवय। हाँ। अउ आप नहीं देते। अउ? अउ बचपन मा मिर्चा नहीं रहे, अब मिर्चा रहे। अउ? अउ पहली ना मीठा चटनी नहीं रहिस, अब मीठा चटनी घलव दे। अउ? अउ पहली ये ठेला रहे, अब काम हो गए। अउ? अउ का, हाँ, याद आ गया। पहली ये समोसा हा बहुत टेस्टी रहिस, अउ आज भी टेस्टी। रुचि, मोर ना ये समोसा के पूरा मन खतम हो गया। अब ना हमन यहाँ से चला चल। चल। आप वो, ओ, आई। अच्छा कीर्ति, एक बात बता, ये ससुराल में अतका टाइम बिताए, तो वहाँ सब झन तोला अब्बड़ मया करत हवय ना? हाँ बहन, सब झन मोला अब्बड़ मया करथे। मोर सास ससुर मोला मोर मइके के कमी महसूस ना होए कहिके घड़ी घड़ी मोर हाल चाल बर पूछे। अच्छा, तो एकर मतलब तो मैं तोला अभी बहुत याद करत हूँ ना? सबसे ज्यादा तो मोला याद करत हस ना? खट कुत्ती कथस। काबर याद नइ करही, हमर कीर्ति है ही याद करे के लायक। सही सही बता दीदी, तोला महतो के सुरता आथे कि नहीं आए? कैसे नहीं आही रे, ओकर तो एक एक बात के सुरता आथे। तुमन जब ससुराल जाहू ना, त तुमन ला पता चल। फिकर झन करो, ओ दिन जल्दी आही। हमर दिन जब आही तब आही, जब के नाचा तब के बाजा। फिर अभी तो तोर दिन आए हे। बता ना कीर्ति, भाटो के बारे में सोचे? तो पहिच कहा दियो बहिनी कि भाटो हा एकदम घुघुआ बैसला रास्ता की के शिव रे। चुप रहो। ऐसी इतने कथे कुछ भी बोल दे। बता ना कीर्ति, अउ कुछ हमर भाटो के बारे की। एकदम तो भोकवा नहीं है, थोड़ा बहुत भोका है। कैसी कैसी बता? अरे का बताओ, एक दिन ओला केहेंव, मोला तोर गाँव में होना है, तो घर ले गाँव के स्कूल में ले जाके बैठा लिस। अउ बचपन के बात का बता बता के, बता बता के निवारा की जात। ए मेर अइसन करथन, ए मेर वइसन करथन, ए मेर पढ़न, ए मेर खेलन, वो तो असकट डारिस। तो मैं ओला किहिस, बचपन में तो की कर ले, अब बड़ा होके कहीं घूमे हस कि नहीं घूमे, तो का कहिस पता हे का? का बताओ, वो कथे कि अब तो ते आ गे नस, अब ते जहाँ बोलबे वहाँ लेके जाओ। हाय हाय, बात से तो ऐसे लागत हे कि भाटो हा सब देखे पहले वो बंधाए रे ले। ए चुप, यदि का नहीं पता तोला का, वो मोला रोज पूछे, ते का खाबे बता आज शाम में। तो मैं केहेंव, मैं अपन पसंद की चीज ला रोज खाथों, ते अपन पसंद की चीज लाके। तो का लानिस जानथस? तो का लानिस बता ना, गुलाब जामुन, रसगुल्ला, पीठा, पेड़ा, कता? अरे का, कि समोसा ला के खिलातिस। हाँ भाई गजेन, घर के जम्मो मन सकला गे हे। का बात हे, बताओ गजेन बाबू। अभी कहाँ सकला हे सबो झन हा? घर में एक राजा बेटा घलोक हे ना, कहाँ आहे वो? काला बताओं मैं? अरे वो तो लइका हे, ओकर रहना अउ नइ रहना एके बरोबर हे। बड़े भैया, राजा अभी लइका नहीं हे, बड़े हो गे हे। अउ जो बात ला बताए बर आ हंव, ओकर रहना बहुत जरूरी हे। ऐसे का बात हो गे भाई? कोनो गलती हो गे का राजा ले? वो तो लइका चोचते हे, हर जगह बदमाशी करत घूमत रहिथे। नहीं बाबूजी, भैया के कोनो गलती नहीं हे। गीता, जब बड़े मन बात करत रहिथे ना, तो छोटे मन ला चुप रहना चाहिए। चुप रह तैं अभी। वैसे इहाँ बात करे बर कोन आहे? आप आए हो? हाँ, मोर बोले बिना तुमन ह अपने अपन कहानी बनाए चालू कर देव। अरे ले, गलती हो गे रे भैया, का चीज बनाए हस तेला बता जल्दी। अरे गलती वलती काकरो से नहीं होय हे, बात ह अइसन हे कि एक जगह राजा बर बिहाव के बात चलत हे। एकरे सेती कहत रहेंव कि राजा रहतिस त वो पंथ बैठतिस। का हमर राजा बर? हाँ? हाँ, लइका ह बनेच पढ़े लिखे हे अउ सुंदर घलो हे कहिथे, अउ अपन दाई ददा के एके झन हे अउ घर में कुछु चीज के कमी नहीं हे। अच्छा। कमी ओखर में नहीं होही, कमी हमर में हे बाबू। लइका कुछ काम धाम नहीं करे, जिम्मेदारी के समझ नहीं होवय। अरे, बर बिहाव हो जाथे तो सब मन ला जिम्मेदारी आ जाथे, सब बने बने हो जाथे ना माँ। भौजी बने कहा भैया, अब देख ना हमर यहाँ दमांदे ला, बिहाव पहिली कैसे रहिस हे, अब पूरा बिहाव के बाद अपन जिम्मेदारी निभावत। कई झन मन ह बिहाव के बाद भी अपन जिम्मेदारी नहीं समझे। माँ, माँ। फूफा जी, का बात हे, आप सब मन ऐसे जुरियाए बैठे हव? फूफू के कोनो समस्या हे? फूफू के समस्या नहीं हे भैया, भौजी के समस्या हे। भौजी के समस्या? इहाँ कोन भौजी आगे तेकर समस्या होही? कोनो भौजी नहीं आई हे भैया, अवैया हे। ए का घानी बूंदी कस भुनावत हस तैं? सोझ बाय बता, बात का हे? वो नहीं जाने बेटा, ते मोर तीर आ, तोला फरिया के बतावत हंव। हाँ दे, बता दे, का बात हे? तोर फूफा हा तोर बर लड़की खोजे हे, तोर बिहाव ला करबो कहात हवे। का? मोर बिहाव? नहीं दई, मैं अभी बिहाव नहीं करे सकूं। बहुत बढ़िया घर ले रिश्ता आ हे। लड़की बहुत सुंदर हे, पढ़े लिखे घलोक हे। अब ते ये समझ जा कि पांचों अंगरी बराबर मिलत हे। हाँ भैया, हाँ बोल दे ना, मोला भौजी कोरा के बहुत मन लगत हे। अरे पगली, पहिली तोर बिहाव होही, ओकर बाद मोर होही, समझे? माँ, बड़े बहिनी के रहत ले मोर बिहाव कइसे हो सकत हे? अब बाबूजी, पहिली गीता के बिहाव होही, ओकर बादे मोर बिहाव होना। अउ वैसे भी, जब तक मैं काम धंधा नहीं कर लूँ, तब तक मैं शादी नहीं करूँ। जिंदगी में पहली बार समझदारी की बात करे हस बेटा। देख भैया, मोला भौजी बहुरिया के सुख ला मत छेड़। अउ रही बात मोर बिहाव के, ते एक घर ला मोला विदा करे के जल्दी का हे? अरे, तोर बिहाव करे के जल्दी कोनो ला नहीं हे बेटी, तैं तो मोर रानी बेटी अस ना। अउ मोर रानी बेटी बर अब राजा खोजे लगही। अरे राजा मिलही तब तो मोर बेटी रानी बनही। माँ बाप बर ओखर बेटी बेटा के बर बिहाव ह आखिरी जिम्मेदारी होथे। एती आए। अउ माँ बाबूजी के साथ साथ भाई के भी फर्ज हो कि वो अपन बहिनी ला डोली म बिदा। हाँ यार। जनमों जनम के हमर पीरत के ये बानी। आजा संगी गढ़बो मया के कहानी। जनमों जनम के हमर सारोनी कोन हे? वो तो हमर बचपन के संगी रहिस। डोर मया के कभू छूटे ना सनम। साथ निभाबे तैं दे दे बचन। वैसे एक बात बताओ, तैं मोला पूरब कहिके काबर चिल्लात रहे? तैं तो पहली राजा राजा कहस। हे मया जनम जनम के, मया जनम जनम के, हे मया जनम जनम के, मया जनम जनम के। ओ, अंधरा हस का? तोला दिखाई नहीं दे? किस्मत मा हमर साथ लिखाए। जिनगी मा नाव हमर संग मा गोदाहे, जिनगी मा नाव हमर संग मा गोदाहे। जीना हे संग मा, संग मरना हे। सांस के रिश्ता संग मा बंधा हे, सांस के रिश्ता संग मा बंधा हे। संग मया के कभू छूटे ना सनम। साथ निभाबे तैं दे दे बचन। हे मया जनम जनम के, मया जनम जनम के, हे मया जनम जनम के, मया जनम जनम के। अब दिक्कत नहीं, कहाँ जाबे निकले? कल भी क्या बोल, अबे को सब बताओ। चल, बैठ। कहाँ जाबो? बैठ। कहाँ जाना हे, तेला पता ना? तो ठीक। वजह ते फिर पूरी होके गाँव जाके आज ओमन टूरी मन नो दिक्कत से बोल। काबर कि ओमा के एक झन तोर भौजी हरे। जैसे कही कही के ना, वो कई झन भौजी बना डारे। अउ ते मजाक, कहाँ जाना हे तेला बता। रवि भाई, मैं झूठ नहीं बोल रहा हूँ। अब बाकी मोर पहली और आखिरी तक सिर्फ वो। वो तो पहली वारोड़ी, बचपन। हाँ, जेला तैं रानी समझनस ना, वही वारोड़ी। तो तोला ये बात ला कोन बताइस? अउ तोला कब पता चलिस? जे दिन हमन के क्रिकेट मैच रहिस ना, तब मैं सुबह ओला फोन करेंव, तब ट्रू कॉलर मा मोला पता चलिस कि जीजी वारुणी। अबे यार, तो क्रिकेट मैच के दिन पता चले, ते मोला आज बतात हस। ते कैसे करबे त? जब ओला नहीं बताए हों तो तोला कैसे बता दूं? तो रानी नहीं जाने कि ते पूरब अस तेला? रानी जानथे, ये पूरब हे, लेकिन मैं ना, मैं ओला नहीं बताए हों कि मैं ओला जान। ये काबर नहीं बताए? सरप्राइज, सरप्राइज जो है। आज वारोड़ी के बरसरी, ओला जाके बता दो कि तैं रानी नहीं, वारोड़ी अस। ये मैं जान गे। वाह बेटा, तोला ओकर बर्थडे घला याद। तैं बर्थडे के बात करत हस? मोला ओकर हर एक एक बात याद। एक एक, देख, एला मैं आज भी संभाल के रखे हूँ। अब मोला पूरा भरोसा रहिस कि एक न एक दिन मैं ओला जरूर दूँ। याद आइस ना? याद हे भाई, ए गुड़िया ला तुमन दोनों झन साथ लेके गे रहे ना दुकान, वो दुकान वाला से तो झगड़ा घला हो रहे हे। तो चली फिर। चल। अब के शुभ काम में देरी नहीं करना। सियान मन तय है ना? हाँ। तो हैप्पी बर्थडे। हैप्पी बर्थडे वारुणी। साथ निभाबे तैं दे दे बचन। हे मया जनम जनम के, मया जनम जनम के, हे मया जनम जनम के, मया जनम जनम के। त का वो रानी ह तोर संग फेर, या वो राजा? नहीं, नहीं, वो दोनों अब मोर कुछ नहीं बिगाड़, अब मोर पारी। वो दिन हमरे गांव के पूरी हे कहिके छोड़ दे। सहीच में ऐसी धर लेना रही, मार देतेंव खोतरा में तो ओकर जिंदगी खराब होते, वहींच कहानी खतम होही। फिर ये राजा ठउका बेरा में कइसे पहुंच गिस ओ जगह में? अउ पूरा काम बिगाड़ दे। ये राजा के बाजा ला तो मैं बाद में बजाहूं, फेर अभी मोर टारगेट ये पूरी, ओकर बाप। का ये का हे बे? गोबर, मोमबत्ती? अबे, गोबर नो हरे यार, केक हे। एला काट के मैं रानी ला खवाहूं। ओकर बर्थडे घलो तोला याद हे यार? ओकर बर्थडे का? चल अब cake cut. Happy birthday to you. Happy birthday to, happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday, dear Rani. Happy birthday. Indra के मतलब होथे राजा। पता है इंदु, जइसे मैं तोर संग महसूस करथों ना, वइसे कभी नहीं करे हों। आज तक कोई मोर जिंदगी में अइसे नहीं आइस जेकर से मैं हर चीज साझा कर सकूं।